एगो जब बबुआ भइल रहेला त एगो हमनी और एगो सोहर गावाला। खैर सारा सोहर एगो सब सुन लो जो काहे कि आजकल डिजिटल का जमाना बा, लोग यूट्यूब पर सब कुछ सुन लेता है। त कहे के भैया कि सर पे काले काले बाल हो रे लावा के, सर पे काले काले बाल हो रे लावा के, सर पे काले काले बाल हो रे लावा बबुआ के मम्मी से तो हम मिलल नहीं थे, पता ना कहाँ वाली भाभी। हम चाहब कि भाभी मंच पर आ जाए, कोनो अश्लील कार्यक्रम नहीं के होती, सभ्य कार्यक्रम होता, अच्छा ही गीत गाता, कोनो गाड़ी लेके गाओ। तो हम चाहब कि भाभी तनी मंच पर आ जाए। पता ही हम आइबो कहीं यहाँ 1.5 घंटा से घर में बैठल, लेकिन भाभी भेंटो करे नहीं। अच्छा बबुआ के फुआ है नहीं। अच्छा तो नेग अच्छा खासा मिलल है कि ना? नेग अच्छा खासा मिलल, चलिए आ जाइए जी मंच पर। कहे कि भैया रुकी के लिए धीरे धीरे चला जा कि बबुआ के मम्मी अरे हाई छलबिली, हाई छलबिली हो, हाई छलबिली। आ पापा का होवे? आ पापा होवे रंगदार ओहरी लावा के, पापा होवे रंगदार ओहरी लावा के, सर पे काले काले बाल ओहरी लावा के, सर पे काले काले बाल ओहरी लावा के, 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 सर पे काले काले बाल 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 ओहरी लावा के। देखिए आज तक कतनो सास बढ़िया होकस चाहे पतो बढ़िया होकस, सास खातिर पतो निमन ना रहली, पतो खातिर सास निमन ना रहली। तेहे जब बबुआ भइल रहता रे त भाभी कहत रही भैया से कि हई कमरिया धके दाबो, कि हई कमरिया धके दाबो, आए मुनवा के पापा के कहता। भाभी कहता रही भैया से, बलवंत भैया से कि हई कमरिया धके दाबो, ए मुनवा के पापा, हई कमरिया धके दाबो, ए मुनवा के पापा, हई कमरिया धके दाबो, ए मुनवा के दाबो, ए मुनवा के
भैया भाभी में झगड़ा हो जाला तब भाभी कहली अरे अपना रहो मच्छी झुकाना के घर में अपना रहो मच्छी झुकाना के घर माई कर मारे ले नदियों करिया बेले अरे माई कर मारे ले नदियों करिया बेले अपना रहो कइरो गला बाटे घर अपना रहो मच्छी झुकाना के घर भाभी अपना ननद खाती कहते चलत रहे भाभी अपना ननद खाती कहते ननद के बोलाए ना तो मुंह चमकावे ननद के बोलाए ना तो मुंह चमकावे आय अपना बहिन से नाता दूरा ए बुनवा के पापा अपना बहिन से नाता दूरा ए बुनवा के पापा है कमरिया धके दाबो ए बुनवा के पापा अच्छा ये बताइए बबुआ के चाची बड़ी लोग तवे भाभी कहत रही गोतिन के बोलाए ना त छोलानी देखावेली गोतिन के बोलाए ना त छोलानी देखावेली आय अपना भौजी से नाता तूरा ए बुनवा के पापा अपना भौजी से नाता तूरा ए बुनवा के पापा है कमरिया धके दाबो ए बुनवा के है कमरिया धके दाबो ए बुनवा के पापा अभी थोड़ा देर पहले नथी गढ़ा गई भैया लेकिन